अबे का बतावंव तोला, जब से समधिन ला देखे हंव ना, हाँ। तब ले रात दिन ओखरे बारे में सोचत रहिथंव मैं हा। हाँ, माने मामला बहुत गंभीर हे। माने तोला मधु सन इलू इलू हो गे। मोला तोर से कुछ कहना हे। मैं ना आज तक हारे हंव अउ ना ही कभू हारहूं। आगे जाए से पहले तो ए साले ला मारहूं। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, छत्तीसगढ़ में आए दिन एक से बढ़ के एक छत्तीसगढ़ी फिल्म आत रथे। वही कतार में संगवारी हो, एक अउ बहुत ही ज्यादा सुघर छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय, जेकर नाम हवय संगवारी हो, मया दे दे मयारू 2। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, ये फिल्म बहुत पहली के बन चुके रहिस हवय संगवारी हो, लेकिन ये फिल्म के दूसरा पार्ट आत हवय बहुत साल बाद। त ये फिल्म के बारे में पूरा डिटेल देबो आप मन ले वीडियो में। आखिरकार ये फिल्म में का चीज हवय, का तरीका से ये फिल्म बनत हवय, तो सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ले वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिए, काबर कि आप मन बर असने असने वीडियो हमन के यूट्यूब चैनल में आतेच रथे। तो चला संगवारी हो, स्टार्ट करथन वीडियो ला। तो मया दे दे मयारू 2, जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, ये फिल्म ला पहली अभिनय करे रहिस, मुख्य अभिनय के रूप में हमन ला देखे छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा जी हा। अउ ये फिल्म के बहुत साल बाद रीमेक बनाए जात हवय संगवारी हो, जेकर दूसरा पार्ट हवय मया दे दे मयारू 2, जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी देखे बर मिलही, साथ ही साथ संगवारी हो लक्षित झांझी देखे बर मिलही, दीक्षा जायसवाल देखे बर मिलही, इशिका यादव देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म के निर्माता करत हवय अलक राय जी हा, अउ निर्देशक करत हवय प्रेम चंद्राकर अउ भूपेंद्र साहू जी हा। ये फिल्म ह संगवारी हो रिलीज डेट अनाउंसमेंट हो चुके हवय। ये फिल्म ह संगवारी हो हमन ला 2026 में 10 अप्रैल के देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, फिल्म के शूटिंग पूरी तरीका से कंप्लीट हो चुके हवय। फिर सिर्फ फिल्म के एडिटिंग वगैरह बस चलत हवय, लेकिन फिर भी संगवारी हो ये मूवी के ला रिलीज डेट ला बहुत ही ज्यादा डिले करे गे हवय। 10 अप्रैल 2026 की ये मूवी के रिलीज डेट अनाउंसमेंट कर दिए गे हवय निर्माता निर्देशक के तरफ से। तो संगवारी हो देखथन के मन कुरैशी के जो जगह हवय, जेला कि पहली के अनुज शर्मा जी निभाए रहिस हवय, त अनुज शर्मा जी के जो रोल ला मन कुरैशी किस प्रकार से निभाथे तेला ओकर साथ देत हवय संगवारी हो लक्षित झांझी जी ह। त देखथन संगवारी हो नया कहानी आही ये फिल्म म, नया लव स्टोरी देखे मिलही, नया पारिवारिक ड्रामा देखे मिलही, थोड़ा सा सस्पेंस भी देखे मिलही संगवारी हो। आप मन ला थोड़ा अलग प्रकार से कहानी लेके आए हवय अलक राय अउ प्रेम चंद्राकर, भूपेंद्र साहू जी ह। त संगवारी हो, आप बहुत से दर्शक मन ये मूवी से उम्मीद लगाए हवय कि ये मूवी ह अच्छा खासा कमाई करे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, काबर कि जैसे कि आप मन जानत हव, बहुत बढ़िया मूवी ह, जो कि बहुत रिलीज होए हवय, ओकर जो दूसरा तीसरा पार्ट से ते बहुत ही ज्यादा तहलका मचाइस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, अउ बहुत ही अच्छा खासा कमाई करिस हवय। वही कतार में संगवारी हो मया दे दे मयारू 2, जो कि पहली समय के संगवारी हो ब्लॉकबस्टर फिल्म है, जेकर दूसरा पार्ट आवत हवय मया दे दे मयारू 2। त देखथन संगवारी हो ये मूवी ह कतका अच्छा छत्तीसगढ़ी फिल्म में कनेक्शन करथे तेला। अउ ये मूवी के जतका भी कनेक्शन आही संगवारी हो, ये मूवी के ट्रेलर कब आही, गाना कब आही, ये सब चीज के बारे में संगवारी हो डिटेल आप मन ला हमन के चैनल में बीच बीच में मिलत रही। त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखे रहा। साथ ही साथ आप मन अपन राय ला कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी तेला, अउ साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए ओकर बारे में कमेंट बॉक्स में अपन राय ला जरूर लिखा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।